प्रेम से बोलती जगत जननी जगदम्बा महारानी की शारदे महारानी की प्रेम से बोल दी भैया लोगवा नौ देवी दुर्गा महारानी की। लड़का है भरल समाज में रौरा सबके बीच में मात्र शक्ति से खास तौर से निवेदन बा कि बाप यदि लड़का गलती कर देला तो बाबूजी दुल्ला तुम्हारियो दिहन, लेकिन एगो माइये बिया कि कबो बबुआ हाथ